संगवारी हो, कैसे हो आप मन? कमेंट करके जरूर बताहू। त आज फिर से स्वागत है आप सबके मोर यूट्यूब चैनल गीतांजलि साहू म। आज तो संडे आउटिंग रहिस हे, बट जा नहीं पाहन कहाँचो घूमे उमे ला। तो चलो देखथन आज हॉस्टल में सब का करत हे अपन अपन रूम में। सबके रूम में जा जा के देखथन कैसे करत हे, कैसे टाइम पास करत हे ला। चलिए हो, सबसे पहले चलथन भोयना जी के रूम में। और आप मन देख सकते हो फ्लोर ह कितना बिखरे बिखरे दिखत हे। आज संडे हरे त आंटी मन के भी छुट्टी है। चलो एकर रूम में जाके देखथन का करत हे। ये है कवि, ये है लड्डू। फ्रूटी अकेले अकेले पी रही है लड्डू। गाइस, ये ऊपर क्या कर रही है देख सकते हो आप लोग, इतना शर्मा रही है। हाय भोयना जी, हाय, हेलो। आप रो रहे हो? संगवारी हो, देख सकते हो बहुत ज्यादा शर्मा रही है। कुरकुरे खा रही है, अकेले अकेले खा रही है। जरूर आप देंगे तो। संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू, काबर कि भोयना जी हा आप मन के घर में आके दूहूं बोलत हे, देखथन देथे कि नहीं दे। और आज बता देथों, ये आउटिंग नहीं गे रहिस, तेकर वजह से मोर वीडियो बाहर नहीं बने हे, तेकर वजह से हमन हॉस्टल में बनात हन। हाँ। अरे, कुछ दे रही है हमको, क्या मिला ये? आप लोग जान सकते हैं संगवारी हो, कमेंट करके जरूर बताइएगा क्या है ये चीज। अरे अरे, भोयना जी कुछ दे रही हैं संगवारी हो, चलो चलो देखते हैं। भोयना जी मोला कुरकुरे खवात हे। आप लोग को भी खाना है क्या? Thank you. कोमल के रूम में जाथन, देखथन ओमन ह का करत हे। चलो संगवारी हो, देख सकते हो अंजलि आउटिंग ले आए हे और मोबाइल में चिपके हे। आज सरिता ह लइका बने शायद आजकल, एकदम मस्त खात हे। और ये हरे कोमल, संगवारी हो चॉकलेट देथे शायद, नहीं मूव हरे, मूव ला कुछ नहीं करन हमन हा। चॉकलेट दे रहतिस ते बन जाए रहतिस। संगवारी हो ओरियो देथे, अब हमन अतना झन हावन, अब एक ठन बिस्किट, एक पैकेट बस ला दुहूं कथे त कैसे काम चलही? उ तुही ल मुबारक भाई, नहीं चाहिए। अब चलो चलथन बाकी मन के रूम में, ओमन का करत हे। बाय गाइस। अरे अब चलथन शालू के रूम में, देखथन एमन का करत हे। अरे वाह, क्या मस्त सॉन्ग गा रही है। बस दो ही लोग हैं गाइस यहाँ तो, बाकी तीन लोग नहीं दिख रहे हैं, कहाँ गए हैं तो अभी तक आए नहीं हैं। चलो फिर दूसरों के रूम में। अब चलते हैं स्वाति के रूम में, तो झंक रही है बाहर से एकदम से। हाय। चलो ये है सुनीता, ये है आशा, भाई खा रही है खाना, देख सकते हो आप लोग। ये बोल रही है इसका फाइन आएगा क्योंकि हमारे हॉस्टल में खाना रूम में ले आना मना है, फिर भी आशा ने ये जानबूझ कर किया। तो आशा तेरे को 10 रुपया देना पड़ेगा। संगवारी हो नहीं देवों बोलत हे, बट वो स्वाति जाने, हम तो कुछ नहीं कर सकते। ये हरे डीपी के रूम, डीपी दीपमाला, जेला हमन प्यार से डीपी कथन। चलो एकर रूम में चलथन, काय करत हे? हाय डीपी। हेलो। डीपी तो सो रही है। अरे ये लोग आउटिंग गए थे शायद, क्या क्या सामान लाए हैं। इसको क्या बोलते हैं छत्तीसगढ़ी में, कमेंट करके जरूर बताइए। भानु के रूम में चलते हैं। हेलो, जय जोहार संगवारी हो। जय जोहार। ये है भानु। हेलो गाइस, जय जोहार संगवारी हो। ये है तामेश्वरी, ये है श्यामवती और ये है नमिता। नमिता हाय नहीं बोलेगी? हाय। संगवारी हो, ये है अनीशा, जो अभी हाय। हाय। देख सकते हो आप लोग, खा पी के बैठी है, उसके बाद बुलाई मेरे को। अनीशा समोसा खाई है क्योंकि वो डाइटिंग में चल रही है। थोड़ा देर बाद मैगी खाएगी। संगवारी हो, बहुत अच्छा लगिस होही सुन के कि ये डाइटिंग में और ठूस ठूस के समोसा खात हे। गाइस, नहीं, कैसे अनीशा? हमारी भी मस्त मस्त में डाइटिंग पे हो, तो हम सब गलत गलत इल्जाम लगाते हैं मेरे ऊपर। सही बोले हन संगवारी हो, आप मन रूममेट मन से पूछ सकते हो, सही हरे कि नोए? डाइटिंग में चल रही है। डाइटिंग में चल रही है, सही है, हमने सही बोला अनीशा के लिए। 99 केजी हो गया है, 1 केजी बस बचा है। अंजलि साहू के चैनल ला सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर जरूर करो। ओके, बाय गाइस। हेलो दीदी, मैं वीडियो बना रही हूँ व्लॉग के लिए। आप क्या कर रहे हो? मैं देखो, मैं कपड़ा सुखा रही थी, बारिश होने वाली है, इसलिए मैं इसको निकाल रही हूँ। ओके, ये है हमारे लोगों की बड़ी दीदी हूँ मैं। हाँ, ये हमारी अर्चना दीदी हैं। हमारे चैनल को लाइक करो, सब्सक्राइब करो और सब शेयर करो। ओके संगवारी हो, हरे खुशबू, ए मोर के पास वाले गांव के हरे। अब दुरिहा भगा गे लेकिन। शादी हो गया गाइस, गाइस। संगवारी हो, ये हरे तनुजा, अहू फाइल वर्क में बिजी। आज हर कोई फाइल वर्क में बिजी, आप मन देखे हो। हाँ, संडे हरे कहिके सब फाइल वर्क में बिजी हे। ए दे पुष्पा तको, यहू फाइल वर्क करत हे मोबाइल में गाना सुनत सुनत। मोर रूम में ले चलथों संगवारी हो आप मन ला, देखथन मोर रूम के का हाल हे। अब एती धारणी कुछ करत हे, चलो देखथन का करत हे। अरे वाह, गुपचुप! आहो धारणी, मेरे लिए भी। जरूर, जरूर। हाँ, देख सकथो संगवारी हो, धारणी ह गुपचुप बनात हे। बनही तब देखाहूँ आप मन ला ना। बनाए ला नहीं आए बोलत हे। अब देखथन बनही तब कि बनाए ला आथे कि नहीं आए। बने रहो वीडियो में। देख सकथो संगवारी हो, अगेस कैसे मस्त मगन होके तोड़त हे, एकदम छोटे छोटे करके। अब अतना कन तोड़ के रखे अभी। तो ये है मसाला, अब हम इसको इस पापड़ी में डालेंगे। ओ नो नो। धारणी और अगेस बना रहे हैं गुपचुप। त एमन आज आउटिंग नहीं गे रहिसे, त गुपचुप मंगा रहिसे। और देख सकथो आप मन, अगेस थक गे, इतना बड़े काम करके थक गे भाई, का बता सकथन अब। बने फोड़ना यार। आन दिन छोड़ देथे, जीतू बनाथे आन दिन के ला, महू नहीं बनाओ, बनाए बोलते। त संगवारी हो, हमेशा मोलाच बनवाथे एमन दोनों झन। मैं बोले हूँ, आज मैं वीडियो बनात हूँ, तुमन बनाओ, त फिर ले दे के माने हे। त आज तो एकरे हाथ के बने गुपचुप ही खाना हे। हमन ला गीतू आज फंसा दिस संगवारी हो। अच्छा, क्या? वीडियो के चक्कर में हमन ला आज काम करे पड़ गया, नहीं तो मस्त आराम से खान। हाँ यार। अच्छा, हर बार मैं इच्छा थोड़ा बनूँ, कैसे संगवारी हो, है ना? सब कोई ला मिल बांट के काम करना चाहिए। तो अब खवैया मन के एक्स्ट्रा रहथे संगवारी हो, खवैया मन के ज्यादा रहथे, बनाने वाला के का है? हाँ, ऐसे नहीं चले भाई। इसने चलथे भाई। कैसे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू, धारणी गलत बोलत हे कि सही बोलत हे। आप मन मोर साथ हो कि एकर साथ हो, कमेंट में जरूर बताहू। मोर साथ संगवारी हो, मोर साथ। यो, हमर नोक झोंक लागिस कथे झगड़ा होत हो, हम शांत करवाथे। तभी नहीं होन भाई, हम तो शांत का कर लेबे अगेस ले। मैं गुपचुप नहीं दे हूँ। गुपचुप तो हम खाइच के रबो ना धारणी। हाँ। ए दे धारणी मोर डान हो गे संगवारी हो, मैं जीत गे हूँ। नहीं, वो बनाए के टॉपिक अलग है भाई, ये खाए के अलग है। खाए को कौन नहीं कहते, खाए को सब। धारणी नहीं कथे, वो बना के दूहूँ कहाथे अगेस मोला, वो मेनका ला, फिर अपन नहीं खाऊँ। हाँ। नहीं खाऊँ, वो फेवरेट है, मैं खाऊँ। अच्छा। अरे, अभी अभी हमें न्यूज़ पता चला है संगवारी हो कि धारणी का फेवरेट है गुपचुप। हम तो समझ रहे थे चाउमीन है। संगवारी हो, ए हमर पास दो ठन पानी है। ए हो गे खट्टा पानी, ए हो गे मीठा पानी। अब एमा हम मोला तो चटपटा वाला अच्छा लगथे संगवारी हो। आप मन कमेंट में बताओ, आप मन ला कौन वाला पानी अच्छा लगथे। संगवारी हो, देख सकथो, गुपचुप के उद्घाटन करत हे धारणी हा, काबर के ओकर फेवरेट हरे। संगवारी हो, देख सकथो, इतना गुपचुप ह तीखा हे इतना, फिर भी छोड़त नहीं हे, अगेस ह खाहूँच कथे। लास्ट गुपचुप हे ओकर, एक्सप्रेशन देख सकथो। अभी तो मजा ले ले खात हे, दीवानी हे तीखा वाला गुपचुप के। गाइस, खूब मजा ले हे अगेस। अब पापड़ी खात हे। जैसे कि मैंने बोला था कि इसके बिना मेरा वीडियो अधूरा रहता है, आ गई। इसके रूम जाना बचा है। चलो गाइस, अभी चलते हैं आयशु के रूम में। अरे हाय वेद, हाय आयशु, हेलो, खाने जा रही है। ओके, ये रेणुका का शॉपिंग देख सकते हो, पर्स, घड़ी, मोबाइल दोनों हरे। संगवारी हो, कोई आए हे, चलो देखथन कोन आए हे। हाय सिमू, हेलो आनंदी, थक गई। है सिम्मी हमारे लिए? निरमा पाउडर। निरमा पाउडर, ये भी कोई चीज होता है लाने का? आप मन देख सकते हो संगवारी हो, कितना सारा शॉपिंग करके आए हैं सिमरन अउ आनंदी हा। हाँ, हाँ, हाँ। ये बहुत थक चुके हैं, हालत खराब है। ओके, कहाँ गए थे आप लोग? मातोश्री में। ओह, शॉपिंग करने गए थे संगवारी हो। हाँ, कुछ ठंडा पीने गए थे। ठंडा पीने गए थे। तो गाइज, अब चलते हैं मेरे पड़ोसी के रूम, कवि के रूम में क्या कर रहे हैं लोग। गाइज, देख सकते हैं, ये है मेरी ड्यूटी पार्टनर हेमे, और इनको तो सब जानते हैं, हमारी कवि। और पल्लो क्या कर रही है यहाँ पे? पल्लो भाई बिजी है फाइल वर्क में। एक और है रूममेट जया, वो तो नहीं है। और ये लोग तैयार हो रहे हैं कहाँ जाने के लिए, आप लोग देख सकते हैं। खाना खाने जा रहे हैं गाइज, खाना खाने जा रहे हैं। चलो गाइज, मिलते हैं बाद में, बाय बाय। देख सकते हो फ्रेंड लोग, सिम्मी से नारियल नहीं टूट रहा है और नारियल में पानी ही नहीं है, टूट गया।